म्यूजिक बाय अमन रॉक। गइल रहली सैया करावे दवाई, टेंशन भइल तोहसे का हम बताई। ए हो का कही हो, गइल रहली सैया करावे दवाई, टेंशन भइल तोहसे का हम बताई। अरे गइल सनक मन देखी रिपोर्ट में, पथरी भइल बा सजनवा हो पेट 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 में। पथरी भइल बा सजनवा हो पेट में, पथरी भइल बा सजनवा हो पेट में, पथरी भइल बा सजनवा हो पेट में, पथरी भइल बा सजनवा हो पेट में। म्यूजिक बाय अमन रॉक। पथरी भइल बा सजनवा हो पेट में, पथरी भइल बा सजनवा हो पेट में, पथरी भइल बा सजनवा हो पेट में, पथरी भइल बा सजनवा